नाज़िन दादू में मलेरिया खां पोइ डेंगी भी तेज़ी सां पखिड़िजी वई आहे। 10 ॼणनि खे डेंगी हुजण जी तस्दीक थी आहे। तफ़सील रवाह अशफाक मलिक। जी अशफाक। जी बिल्कुलु, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त दादू ज़िले में मलेरिया खां पोइ हिन महिल डेंगी जे केसनि में इज़ाफ़ो आयो आहे। ॿुधायो पियो वञे त 10 ॼणनि खे डेंगी वायरस हुअण जी तस्दीक थी आहे, जॾहिं त सिविल अस्पताल इंतिज़ामिया तरफ़ां दादू में जेकी वार्ड पहिरियां क़ाइमु कयो वियो उहो बि हिन महिल ख़तमु कयो वियो आहे। उते हिन महिल हिकु मरीज़ डेंगी में मुब्तला आहे, उहो दाख़िल थियल आहे, पर उनखे न अस्पताल इंतिज़ामिया का मच्छरदानी ॾिनी आहे। ऐं जेको आहे मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त डेंगी जा जेके 10 केस आहिनि उहे जेको आहे मुख़्तलिफ़ ख़ानगी लेबार्टरियुनि में जेको आहे इहे तस्दीक थिया आहिनि। हिन महिल दादू जे शहरनि में डेंगी जे केसनि जो जॾहिं या ख़बरूं सोशल मीडिया ते वायरल थियूं आहिनि त उन्हनि में ॻणती जेकी आहे उन्हनि जेको आहे इहो वज़ीर आला सिंध खां ऐं ॿियनि खां इहो मुतालबो कयो आहे त दादू ज़िले जे जेको ॿोॾि खां पोइ मलेरिया खां पोइ जेको हीअ डेंगी वधी आहे उन ते ज़ाब्तो आणियो वञे ऐं ॻोठनि ऐं इन्हनि इलाइक़नि में जेको आहे स्प्रे करायूं वञनि जीअं मच्छरनि ते ज़ाब्तो अची सघे ऐं दादू जा जेका शहरी आहिनि उहे हिन डेंगी जहिड़े ख़तरनाक जेको आहे मर्ज़ खां बची सघनि। जी अशफाक, तव्हांजी महिरबानी।